चुनाव के सरगर्मी बढ़े के साथ एक बार फिर से तेज हो चुके हे का आंदोलन। अउ आंदोलन म आम लोगन के साथ पार्टी मन भी उतरत हे, पार्टी मन के उतरे के साथ राष्ट्रीय दल मन भी खुल के अब आंदोलन करत हे। अउ अभी हमन खड़े हन कलेक्टर कार्यालय, देख सकते हो जिलाधीश कार्यालय लिखा हवे, जिला दंडाधिकारी, जिला धमतरी। अउ आप देखत हो जोहार जगह, मैं हूं उपेंद्र कुमार साहू। संगवारी हो, आप मन सोचत हो कि मैं आज एकर बात काबर करत हंव आंदोलन के। आंदोलन के बात एकर सेती करत हन, काबर कि प्रशासन द्वारा समय-समय म जब जिला म आंदोलन होथे, आंदोलन होए के दौरान प्रशासनिक व्यवस्था बनाए म प्रशासनिक कर्मचारी मन ला दिक्कत के जेन सामना करे पड़थे, अउ आंदोलन कभी उग्र हो जाथे तो कभी शांतिपूर्ण समाधान हो जाथे, लेकिन कई आंदोलन ऐसे होथे जे अपन आप में एक उग्र हो जाथे, अउ वही उग्र आंदोलन ला रोके बर, छेंके बर जिला प्रशासन द्वारा बैरिकेड्स के व्यवस्था करे गे हे। अउ बैरिकेड्स ला आप दिखाबो, ये फेज 2 हरे। फेज 2 एकर सेती कहाथन, काबर कि फेज 1 वो सामने वाला जो आप दिखत हो, वो बैरिकेड्स हरे। यहाँ ये होथे कि जिला प्रशासन एला भी स्थायी बनाए हे, अस्थायी तौर पर एक तरफ बीच ला खुला छोड़ के बैरिकेड्स लगाए गे हे। अउ ये लोहा के बैरिकेड्स आप देख सकते हो एकर मजबूती ला कि किस प्रकार से मजबूत हे। काबर कि ये आंदोलन देखे गे हन कि जब बैरिकेड्स लगाए जाथे, पुलिस प्रशासन के लोगन खड़े रहथे, जिला प्रशासन के लोग खड़े रहथे, तो जो आंदोलनकारी हे, वह बैरिकेड्स के ऊपर से कूदे के प्रयास करथे अउ कूदथे, तो बैरिकेड्स मन ह टूटे के संभावना रहिथे, टूटे के दौरान एक बड़े हादसा होए के संभावना रहिथे, जैसे आप मन देख सकत हो कि सामने पड़े हे बैरिकेड मन ह पूरा टूट गे हे। टूटे के कारण सिर्फ हे आंदोलन के समय जो झूमा झटकी होथे, अउ झूमा झटकी के दौरान जे हादसा हो सकथे। अभी कई बार भाजपा वाला मन आंदोलन करे रहिस हे, तो ओकर कार्यकर्ता मन ह, ओकर पदाधिकारी मन ह धक्का मुक्की करिस, अउ धक्का मुक्की करे के दौरान कई झन बैरिकेड से ऊपर से कूदे के प्रयास करिस हे। ओ दौरान कई झन कार्यकर्ता मन चोटिल भी होए, अउ ओमन ला अस्पताल के रास्ता भी देखे ल पड़ गे। ये सब चीज ला देखते हुए जिला प्रशासन, काबर कि चुनावी माहौल हे अउ लोगन ला भी दिक्कत होथे, अउ लोगन ला दिक्कत होए के साथ-साथ आम पब्लिक के साथ पुलिस प्रशासन, जिला प्रशासन ला व्यवस्था बनाए बर दिक्कत होथे। ये सब चीज ला सोच के जिला प्रशासन ह अगल-बगल म स्थायी बैरिकेड्स के व्यवस्था करे। आप देख सकते हो कि लोहा के बैरिकेड्स लगे, अउ बैरिकेड्स में ये खास बात हे कि ये मजबूत हे, अउ मजबूत होए के साथ-साथ जब पुलिस कोई आंदोलन में पहुंचथे, आंदोलन के दौरान अगर कोई झूमा झटकी के नौबत आथे, भीड़ जब उग्र होए के प्रयास करथे, तो ये बैरिकेड्स मजबूत हे। आप देख सकते हो कि मजबूती कितना खास हे, काबर कि बीच में बैरिकेड्स लगे हुए हे। ये फेज 2 हरे, फेज 2, अगर फेज 1 वो आप देखत हो सामने, अगर फेज 1 से कोई क्रॉस करके आथे, तो फेज 2 में पुलिस ओला रोके के प्रयास करथे, काबर कि कई बार देखे गे हे कि आंदोलन होत रहिथे, आंदोलन के दौरान जब रैली के रूप में लोगन मन पहुंचथे, आंदोलनकारी मन पहुंचथे, अपन मांग ल जिला प्रशासन तक पहुंचाए के प्रयास में पहुंचथे, अउ कई बार कुछ लोगन रहिथे, कुछ नेता रहिथे, कुछ पदाधिकारी रहिथे, ओमन उग्र हो जाथे। उग्र होए के दौरान अगर सामने के बैरिकेड्स अगर टूट गे, आप ला जूम करके दिखाए चाहबो, जूम करके दिखा दो। देख सकते हो आप मन ह बैरिकेड लगाए गे हे। अगर वो बैरिकेड अगर टूट गे, बाई चांस वहाँ अधिकारी कर्मचारी खड़े हे अउ कुछ लोगन मन बैरिकेड ल टोर के आगे भी बढ़त हे, वहाँ भी स्थायी तौर पे व्यवस्था करे गे, टोर के आगे भी बढ़त हे, तो फेज 2 में यहाँ पे पूरा एक पुलिस कर्मचारी मन के, जिला प्रशासन के पूरा टीम रहिथे, वो टीम रहे के साथ आंदोलनकारी मन ल यही कर रोके के प्रयास करथे। अउ रोके के प्रयास के दौरान पूरा व्यवस्था करे गे हे कि आंदोलनकारी आगे ना जाए। आगे ना जाए एकर सेती कहाथन, काबर कि बैरिकेड स्थायी बैरिकेड के रूप में तब्दील हो जाथे। आप जितना प्रोटेक्शन वहाँ रहिथे, ओकर से डबल प्रोटेक्शन यहाँ हो जाथे फेज 2 में। अउ फेज 2 एक स्ट्रांग पैनल हो जाथे, जहाँ से आंदोलनकारी मन आगे बढ़ नहीं पाए, काबर कि ये भी एक चक्रव्यूह की तरह ही काम करथे। अउ चक्रव्यूह की तरह काम करे के साथ-साथ एक मजबूती देथे, काबर कि आंदोलन के साथ-साथ जिला प्रशासन ला व्यवस्था भी बनाना हे, व्यवस्था बनाए बर ये अस्थायी पहल करे गे हे। आप मन जब भी कलेक्ट्रेट कार्यालय आहू, रोड ला देखहू, तो अइसन बैरिकेड आप ला दिख जाही। अउ ये सिर्फ चुनाव तक दिखही, चुनाव के बाद काबर कि आंदोलन शांत हो जाथे, लोगन शांत हो जाथे। शांत होए के कारण ये हे कि सबला एक आशा रहिथे कि ये चुनाव अवइया हे, अउ ये चुनाव में सरकार ह जरूर हमर मांग ला पूरा करही, हमर जेन बात रखत हन ओला पूरा करही। अउ अगर पूरा नहीं होही, तो कम से कम प्रयास तो होही, कुछ पहल होही, काबर कि हर कोई के एक समस्या होथे, हर कोई के एक परेशानी होथे, अउ यही परेशानी लेके सब जिलाधीश कन पहुंचथे, काबर जिला के मुखिया के जेन कार्यालय हवे, यही तो हरे जिलाधीश। जय जोहार, जय छत्तीसगढ़। इसने जान